जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन हा? सब बने बने हो ना? मैं भी बने हों। तो संगवारी हो, आज करे हे झड़ी और कल भी करे रहिस संगवारी हो। कल भी दिन भर पानी गिरिस हे और आज भी दिन भर पानी गिरत हे। अभी भी पानीच गिरत हे संगवारी हो, देख सकत हो। पानी गिरत में बनात हों ब्लॉग। शाम के 5 बज गे संगवारी हो, तब ब्लॉग के शुरुआत मैं ह शाम को करत हों और पानी गिरत हे, दिन भर पानी गिरथे। तो कुछ तो काम ही नहीं है संगवारी हो, तो ब्लॉग नहीं बनात रहे हों, कुछ काम ही नहीं है तो ब्लॉग बनाए के मन नहीं लगत रहिस हे, तो अभी बनात हों ब्लॉग। तो संगवारी हो, अभी पानी गिरत हे, त बछरू हमर बाहर में बंधा हेबे, तो ओला बांधे बर जात हों मैं हा, बेचारा भीग जही। तो काकर काकर गांव में पानी गिरत हे, तेल कमेंट में बताहू संगवारी हो। ऐसे तो सब गांव में गिरत होही। छत्ता धर के जात हों मैं हा बाड़ी। ओदे हमर बछरू बंधाए हे जो कना। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में कंटिन्यू बने रहू और लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दू। पानी गिरत हे, पूरा गली ह चिखला चिखला हो गे संगवारी हो, देख सकत हो। हमर बछरू बाहर में बंधा हेबे, पूरा गैरी मता गिस हे, कल्ला बंधा हे। चल रे लल्ला, चल बेटू चल, दरवाजा ल खोलन देख। देखो संगवारी हो, गली ह पूरा चिखला चिखला हो गे हेबे। तो संगवारी हो, एदे हरे भुरू घर, ये जो दिखत हे ना छानी वाला, ओहा भुरू घर हरे भैया। पानी बढ़ गे देखो। तो चलो संगवारी हो, बछरू ला भितरा लेथों, बेचारा भीगत हे पानी में। तो संगवारी हो, आज बछरू ह दिन भर बंधा हेबे, त पूरा गीला गीला कर डरे हेबे। हा दे अलकरहा छो गे हमर बाड़ी ह, मतलब कोठा कथे संगवारी हो एला, कहाँ छो गे हेबे, एदे खावत हे रे। भीग गिस का रे लल्ला? देख तो एढ़ा ला, मोल नी भितरइस कहिके रिसा गे हे। भुला गे रेहों रे, पानी गिरत रहिस त। लल्ला, एती ल देख ना रे, देखत नहीं अस। मुड़ी ल गड़ा दे संगवारी हो, देखत नहीं है मोर डहन ला। खाए म मगन हे एकदम। संगवारी हो, बाड़ी म हों, पानी ह एकदम चालू हो गे, छेका गे बाड़ी में। ऐसे तो छत्ता पकड़ के आ हबो, हो भी हाबे छत्ता ह। मस्त देखो संगवारी हो, हरा भरा दिखत हे एकदम मस्त। और ये फूल ह एकदम फूले रथे चरचर ले। तो संगवारी हो, मैं ह ए डहर देखत हों, पानी गिरत हे तेला। अच्छा भी लगत हे संगवारी हो, मस्त। बाड़ी में आबे ना तो हरा भरा देखे बर मिलथे, त मस्त लगथे। तो संगवारी हो, मैं ह घर जात हों, पानी ह थोड़ा छोड़ दिस हेबे, हवा चलत हे, छत्ता पलट जाही तइसे लगथे, मोला धरे नहीं आ छत्ता। देखो संगवारी हो, एकदम चिखला चिखला हो गे हे, पानी बोहात हे बिकट। तनी नाना रहन ना, त एमन में डोंगा चलान, इही पानी मन में, ये बना के, पेपर के बना के डोंगा चलान संगवारी हो हमन, छोटे छोटे रहन त। ये तो छत्ता पलट गे। तो संगवारी हो, गली के हालत में देख सकथो आप मन ह, थोड़ा छो गे हेबे पानी ह, चिखला चिखला हो गे। पापा आइस हे त साइकिल लगा के चल दे रहिस हे। संगवारी हो, आ गेंव घर में मैं ह। पापा लगा के चल रहिस हे चकरी ला। संगवारी हो, माँ बैठे हे, पानी गिरत हे त कुछ काम नहीं है, बैठे बस रबो अब। किचिर काचर लाग जाथे ना एकदम पानी में। पानी में आगे होती तो धान पान लगवा के बकरी बारी में तो तकलीफ नहीं करत बन, का पता नहीं। तो एदे संगवारी हो, खाली पीली बैठे हन माँ अउ मैं, पापा ओ तरफ टीवी देखत हे ओदे, और माँ हा भजन सुनत हे मोबाइल में, खाली पीली तो हन संगवारी हो। और ओहा ड्यूटी से आगे तइसे लगत हे, गाड़ी ह बजत हे आगे संगवारी हो। रेनकोट ला पहिन के गे रिहिस बेचारा ह, भीग गे एकदम से। हाँ सर, बैग ला झिल्ली में धर ले हे। अमित के हो झिल्ली में बने धर लेबे, ओमे हो जाथे के चिरा जाथे के हाथ रेनकोट। रेनकोट ले लगी संगवारी हो, एकदम से अजीब से हो गए हे रेनकोट ह। बेचारा है ना, टेप ला चिपका चिपका पहिने हे। काय करी बेचारा ह, ड्यूटी जाए लगथे। चलो संगवारी हो, टिफिन वगैरह ला निकाल लेत हों। दिन भरे से पानी गिरत हे एकदम। हाँ, तो ओ धर ली ना तो दोस्त हा। हाँ। देखो संगवारी हो, रोत हे आज ये। एकर बर खोवा नी लाओ, तेकर सेती रोवत हे। रोवत हे एकदम। ये देखो संगवारी हो, का बनात हे। प्याज ला काटे ही कटे में रो डरिस हे हाथ दे। पूरा आंसू निकल गे एकर। इधर देख, इधर देख ना, कैसे दिखत हाथ में आँखी हे। पूरा पसीना पसीना हो गया, वो पसीना का तो आंसू, आंसू नहा रही से आंसू में। चल खाबो। ये मन में खाते हैं, वीडियो में देखे, ऐसे से गोल गोल गोल। चैलेंज वाला है। चम्मच में करे करना। हाथ सलामत हो। ते तो इतना छोटे से बर्तन ला लेथा जो हमारे तो लोग नहीं। अजी मैं है ना एक करने के लिए नहीं, मोबाइल एक कन दिखत रही से। हाँ। ढाले में ढाले के तक हो गए। ये तो नहीं समझे ना ते है। कोपरा में बनाए कर। एक कोपरा दे, वो कोपरा मार देते में। और नींबू डाले हस? हाँ, नींबू वाला नहीं खाऊं दादा। नींबू वाला नहीं। तोर बर निकाले भी, ओकर बाद हम डालबे, ठीक है? वो माँ का हाथ घूम के कहा। ये देख, अब बोले हो तहन चम्मच से करे संगवारी हो, बता। हाथ ला गंदा कर डरिस, ओकर बाद फिर चम्मच के उपयोग करत। धो डरिस? काहे धोवस? तो कहूँ भिड़ी पाए गिरे सुधी धोए ला? पानी हाथ में अच्छा स्मेल आथे, मस्त। तो हाथ से भी मेल लेन तो लेना। भेल बनाथे त मन तो हाथे से बनाथे। हाथ से। नहीं बनाए मन, ऐसे, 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 ऐसे। हाथ से बनाथे, चम्मच से भी बनाथे। आज के दिन हो गए बारिश, आज तीसरा दिन हो गया ना? तीसरा दिन है। कहाँ कहाँ पानी गिरत हे बताओ संगवारी हो, आप मन के गाँव के नाम कमेंट वमेंट में बता दो, कहाँ कहाँ पानी गिरत नहीं गिरत ते मन ला। सब डहर गिरत जी। सब डहन पानीच पानी, पानीच पानी, 3 दिन हो गए लगातार। मंजू बैठे रहा। झड़ी हो गए, झड़ी। भीग गे काली पानी में। नहीं भीग जा, जा। हाँ, हाँ। जा, जा। नहीं, नहीं। रेनकोट ले लो कि नहीं? हाँ। चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो और लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दू। मीशो में नहीं मंगाऊँ मैं, फ्लिपकार्ट में देखे हूँ जेल के। मंगा लेबे। कतना के? 1800 के। 1800 करे पर सोचत हूँ मंगाए बर ओतिक महंगा ला। पर ठीक है, एक बार ले फुर्सत अभी ले हूँ, तेकर सीजन पहले ले रहे हूँ, नहीं तो 4 साल ले चलिस हो। कतना करे हो? वो ह तो 1200 के ले रहे हूँ। चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो, ब्लॉग में बने रहो, दोनों में बने रहो। बने बने रहो। बने बने रहो सब कोई। घर में रहो का? घर में रहो, मौसम के आनंद उठाओ और हाँ। वो नड्डा पापड़ फोड़ो और खाओ, यही मौसम में तो मजा आथे नड्डा पापड़। नहीं, कुछ कुछ बना के खाबे से। कुछ तो कुछ आज हमर खरीदे, एला बनाथन, मुर्गा के खीर बनाथन, और काली कुछ और बनाबो, परसों कुछ और बनाबो। काली मोर छुट्टी है तो काली का बनाबो? अच्छा, काली उपास है ना जी? अरे काली उपास रहे लगथे का मोला? तो रात को भुला गे रहे मंगलवार के। कुछ नहीं, कुछ नहीं बनाना है दादा, सादा भोजन खाबो तो ठीक है। के रुपया में लेबे? के रुपया लेबे? 10 के दे। 10 के? एक प्लेट बना मोर बर। एक कर दूँ। मैं तोर बर पहले निकाल, वो नींबू छिड़क। नहीं, नहीं। हम नींबू, हाँ, ले चल, हमर में डाल ले। सेंधा नमक डाल, खा के लगथे। सेंधा नमक खाना चाहिए संगवारी हो। खाना चाहिए, लेकिन मोला अच्छा नहीं लगे। तो तोला अच्छा नहीं लगत, कइसे तोर थोड़े खाबो हम। पानी ही पानी, पानी ही पानी, सभी जगह पानी ही पानी। देखो, ए काली मेड़ ला खोलहूँ, है नहीं? है? चीख के देखे का? अपन आप में विश्वास नहीं है, बने बनाथन नहीं बनाओ कहीं के। चाय बना हस? चाय तो नहीं बना है का? बना दे ना, इधर भी से ना, ठीक है? और ना, बना ही ना। खा बड़ी। खाए मामला में नहीं शर्मा। शर्माए का। सोयाबीन के बड़ी हरे का बोलत रहे एला? नहीं तो ओकर यही बनथे एक नंबर। यही बनाबो। तो एदे संगवारी हो, अभी बनात हों खाना, दाल ह बन गे हेबे, भात ह डबकत हेबे एदे। और बहुत पानी गिरत हे संगवारी हो अभी, अभी तो थोड़ा कम हो गे, बड़ेच गिरत रहिस हेबे। और देखो बत्तर कीरा मन ह आ गे हे, अभी बिकट कीड़ा झूमत हे, बरसात दिन में ऐसे कीड़ा झूमथे अब्बड़ के। एहा पानी गिरे के कीड़ा हरे संगवारी हो, जब बत्तर कीरा मन आथे ना तो पानी गिरे के संकेत भी लाथे, तो बिकट उड़त हेबे। और घर में भी आ गे हे कीरा मन ह, कीरा मन उड़त हेबे, घर में आ गे हे कीरा मन ह। दे बइठे हे माँ ह, पापा तको बइठे हे, कुछ तो काम ही नहीं संगवारी हो, पानी गिरथे त। तो भात ह होगे संगवारी हो, चलो पसा लेथों।